उत्तम विचार रहे रहले विद्वान हो। 8 गो लइका में छोट प्रभास बसु रहले गुणवान रहे उत्तम खानदान हो। जेकर बिया भइल गिरा के बेटी से जाने जहान गावे बेदवा पुराण हो। वैभव पर धन महल अटारी बा बाकिर न रहे कहू कवनो संतान हो। तो अष्टक लइका प्रभास बस रहले उनकर बियाह भइल अंगिरा के बेटी अंगिरसी से जेकरा के योग सत्ता भी निरला भैया कहल जाओ। बियाह भइल कुछ दिन बीत गइल एको गो संतान ना भइले। योग सत्ता अपना पति देव प्रभास बसु सरूरो के कहत रे कि बबुआ एगो होइते कइली अरे पिया से जिक्रिया यही फिकिरिया में रोज रोज गलता शरीरिया यही फिकिरिया में रोज रोज गलता शरीरिया यही फिकिरिया में बबुआ एगो होइते कइली पिया से जिक्रिया यही फिकिरिया में रोज रोज गलता शरीरिया यही फिकिरिया में रोज रोज गलता शरीरिया यही फिकिरिया में योग सत्ता अपना पति देव प्रभास बसु से कहता रे सुमंत भैया करी ना उपाय पिया कवनो जतनावा सब कर नयनवा लागे मारता बेतानावा करी ना उपाय पिया कवनो जतनावा सब कर नयनवा लागे मरता बेतानावा। कहली प्रभास बसु से योग सत्ता बीज भाई काटे धावे अंगना यौरी काटे धावे अंगना यौरी घोर होर घोरिया के फिकिरिया में रोज रोज गलो ता शरीरिया यही फिकिरिया में रोज रोज गलो ता शरीरिया यही फिकिरिया में योग सत्ता कहली प्रभास बसु सके देखी ना एगो बबुआ बिना मन में चिंता सतावता सांझ से भोर होता भोर से सांझ हो जाता है सोचते सोचते कह तरिए निरला भैया कह तरीका रतिया से भोर होला भोर से साँझ हो लगता कि रहे पिया जिंदगी भर बाज हो रतिया से भोर होला भोर से साँझ हो लगता कि रहे पिया जिंदगी भर बाज हो निके निराला कबले निके निराला कबले बाजी घर थरिया यही फिकिरिया में रोज रोज गलो ता शरीरिया यही फिकिरिया में रोज रोज गलो ता शरीरिया यही फिकिरिया में इतना बात योग सत्ता कहली प्रभास बसु से प्रभास बसु कहले कि एगो बबुआ खातिर तारा तपस्या करे के पड़ी तप करे के पड़ी
कहले कि हे स्वामीनाथ कहवा तप करे कपरी हमरा के बताई बबुआ खातिर हम तपस्या करे जाई। तो कहल तब पूरा होई मन के यारमा जाके तप कर, तब पूरा होई मन के यारमा जाके तप कर। पूरा होई मन के अरमान जाके तप कर। कहले प्रभास बसु कि 40 कोस दूर पर अरे इला चलो पहाड़ बाटे, 40 कोस दूर पर इला चलो पहाड़ बाटे। बसी विश्वकर्मा भगवान जाके तप कर। बसी विश्वकर्मा भगवान जाके तप कर। पूजा करी हो नहीं के अरे पड़ी उनका सुनही के। पूजा करी हूँ नहीं के पड़ी उनका सुनही के। मांगली हो उनसे सनता जाके तप कर। मांगली हो उनसे सनता जाके तप कर। यह प्रभास बसु कहले योग सता चलत तारी अब मने मने सोचत तारी निरला भैया कहत रे विजय भाई कि आई हो विधाता को भइल हमसे खाता। आई हो विधाता को भइल हमसे खाता। सुख चैन मानवा के रहता न पाता। सुख चैन मानवा के रहता न पाता। रहता न पाता। हाय रे विधाता कम भइल हमसे खाता। हाय रे विधाता को भइल हमसे खाता। योग सत मन मन सोचत रे कहत रे आंगन दुआर घर न सुहाता। अन धन महल सब बेकार जनाता। नमनी संतानी में हमारा गिनाता। हमारा गिनाता। हाय रे विधाता को भइल हमसे खाता। हाय रे विधाता को भइल हमसे खाता। योग सता ये सोचत इलाचल पहाड़ पर गोइल बड़ी। इलाचल पहाड़ पर जाके स्वयं विश्वकर्मा भगवान के तपस्या करे लगली। अब विश्वकर्मा भगवान से कहत तारी कि धन हई प्रभु जी, कि धन हई प्रभु जी दर्शन दीना पहाड़ पर। ए धन हई प्रभु जी दर्शन दीना पहाड़ पर। योग सत्ता कहत
तरिया निरला भैया दुखिया लाचार को विचार आके करी उतर भी नहीं मानी ध्यान राउर धरी कहली योग सता कि हमरे एको गो संतान नहीं खन और तपस्या करत ने रुआही के परी दुखिया लाचार को विचार आके करी पुत्र भी नहीं मानी ध्यान राउर धरी योग सता विश्वकर्मा भगवान के तपस्या करत रे कहत रे धन हई प्रभु जी दर्शन दीना पहाड़ पर धन हई प्रभु जी दर्शन दीना पहाड़ पर उहे योग सता जाके इलाचल पहाड़ पर तपस्या करे लगली। अब विश्वकर्मा भगवान से अर्जी विनती करत रे आ कहत रे कि आई हमार बन के ललनवा प्रभु जी पूरा करी अरे मनवा हो आई हमार बन के ललनवा प्रभु जी पूरा करी अरे मनवा हो विश्वकर्मा जी के तपस्या करत रही अर्जी करत रही कहत रही हमारा ही कोकिया से एक बार जनमती हमारा ही कोकिया से एक बार जनमती कहली कि हमरा कोकिया से एक बार वो जन्म ले ली देती है हमके बरदनवा प्रभु जी पूरा करी अरे मनवा हो देती है हमें बरदनवा प्रभु जी पूरा करी अरे मनवा हो कि हमार लड़का बन के होती तो इतना ना हम और खातिर का करत दूधवा पियती हो गोदी में खेलती दूधवा पियती हो गोदी में खेलती लोरी सुनती अंगनवा प्रभु जी पूरा करी अरे मनवा हो लोरी सुनती अंगनवा प्रभु जी पूरा करी अरे मनवा हो कहले कि रवा स्वयं हमारे बेटा बन के आ जाती ये करे ले बड़हन खुशी हमारा मन में कुछ ना हो दूर अंगनैया हो बाजा बजवैती हो बाजित बधैया आई कहानी के प्रसंग लिखल हमरा गर्जियन हमरा चाचा सत्यनारायण चौहान जी अमरपुरा निवासी उहे के लिखल है विजय भाई सोहर गई त चौहानवा प्रभु जी पूरा करी अरे मनवा हो सोहर गई त चौहानवा प्रभु जी पूरा करी अरे मनवा हो ये अर्जी विनती करत रही योग सता स्वयं विश्वकर्मा भगवान प्रकट हो गई नी अब वरदान दहने की जा तहार बबुआ बन को हम आई
भगवान के लीला अगम अपार है विजय भाई। जे जौन पढ़ेला जकरा जौन मिलेला उ गावेला। इलाचल पहाड़ पर योग सतत तपस्या करत रहली आ स्वयं विश्वकर्मा भगवान प्रकट होके आ वरदान दहनी कि जा योग सतत तहार बेटा बन को हम आई। यह योग सतत अपना घरे आइल बारी। कुछ दिन बीतता स्वयं विश्वकर्मा भगवान बेटा बन के आइल बानी। प्रभास बसु की है सोहर मंगल होता। निरला भैया हमारे कथा यही रहता। अगला भाग में प्रयास करब कि सबको हम सुनाई कि विश्वकर्मा भगवान आखिर इलाचल पहाड़ पर रहत